बापा तुका आराधन करता, करतेपणी तुका नावडता. मोगामाय पासा खऱ्या विश्वासान बापा तुका सदांच दिन वाचता. मोगामाय पासान खऱ्या विश्वासान बापा तुका सदांच दिन वाचता. आराधन बापा आराधन करता, सगळ्या काळजान हांव आराधन करता. आराधन जेजू आराधन करता, सगळ्या मोनान हांव आराधन करता. आराधन आत्म्या आराधन करता, सगळ्या सक्तीन हांव आराधन करता. देवा बापाक आराधन, जेजू सोम्याक आराधन, पवित्रात्म्याक आराधन, त्रिएक देवाक आराधन. देवा बापाक आराधन, जेजू सोम्याक आराधन, पवित्रात्म्याक आराधन, त्रिएक देवाक आराधन. जेजू तुका आराधन करता, सदांच तुका विश्वासी रावता. जेजू तुका आराधन करता, सदांच तुका विश्वासी रावता. बोळ्या पोनान हांव भक्ती पोनान हांव जेजू तुका सदांच वखणटा. बोळ्या पोनान हांव भक्ती पोनान हांव जेजू तुका सदांच वखणटा. आराधन बापा आराधन करता, सगळ्या काळजान हांव आराधन करता. आराधन जेजू आराधन करता, सगळ्या मोनान हांव आराधन करता. आराधन आत्म्या आराधन करता, सगळ्या सक्तीन हांव आराधन करता. देवा बापाक आराधन, जेजू सोम्याक आराधन, पवित्रात्म्याक आराधन, एक देवाक आराधन. देवा बापाक आराधन, जेजू सोम्याक आराधन, पवित्रात्म्याक आराधन, त्रिएक देवाक आराधन. पवित्रात्म्याक आराधन करता, मरपासन तुका वंदिता. पवित्रात्म्याक आराधन करता, मैपासान तुका वंदिता. उरत्या संतोषान व्हडा दाबाजान पवित्रात्म्याक सदांच उल्हासता. वत्या संतोषान व्हडा दाबासान पवित्रात्म्या सदांच उल्हासता. आराधन बापा आराधन करता, सगळ्या काळजान हांव आराधन करता. आराधन जेजू आराधन करता, सगळ्या
सगळ्या मोनान हांव आराधन करता आराधन आत्म्या आराधन करता सगळ्या शक्तीन हांव आराधन करता देवा बापाक आराधन जेजू सौम्याक आराधन पवित्रत्म्याक आराधन त्रिएक देवाक आराधन देवा बापाक आराधन जेजू सौम्याक आराधन पवित्रत्म्याक आराधन त्रिएक देवाक आराधन देवाक आराधन करता सदा नितीन तुका हसता त्रिएक देवाक आराधन करता सदा नितीन तुका हसता खऱ्या भावाटा ओडा उर्भेना दुनिया देवाक सदां स्वर्णिता खऱ्या भावार्थान ओडा उर्बेन हांव धन्या देवा सदा स्वर्णिता आराधन बापा आराधन करता सगळ्या काळजान हांव आराधन करता आराधन जेजू आराधन करता सगळ्या मोनान हांव आराधन करता आराधन आत्म्या आराधन करता सगळ्या शक्तीन हांव आराधन करता देवा बापाक आराधन जेजू सौम्याक आराधन पवित्रत्म्याक आराधन एक देवाक आराधन देवा बापाक आराधन जेजू सौम्याक आराधन पवित्रत्म्याक आराधन त्रिएक देवाक आराधन देवा बापाक आराधन जेजू सौम्याक आराधन पवित्रत्म्याक आराधन त्रिएक देवाक आराधन सगळे मे बश्या जेजू मुखार भक्तीपणान खरी भक्ती कितें म्हणल्यार आज जेजून ताच्या उतरां मुखांत आमकां कळयला खरी भक्ती जेजू ह्या संवसारांत आसतना ताणें कितें केलें ती खरी भक्ती ताणें कशी दाखयली बरें आदारून बऱ्या जिविता मारिफात ती खरी भक्ती ताणें दाखयली जेजूत आपल्या बापा समें तो संबंध जोडूंक ताणें काही प्राजीत केल्लें ना या उपास केल्लो ना या दंडवणी केल्ली ना बदलाक ताणें त्याग केलो पेल्या खातीर ताणें त्याग केलो दुबळ्या धाकट्यां खातीर ताणें खरो मोग दाखयलो कार्या रुपार हेरांतय तो घेवन जावं पवित्र जावं खंय तरी वचून पर्वतार वचून बसून ताणें ध्यान केल्लें न्ही लोकां सांगाता मेळून ताणें बरें मौन दाखयलें देखून देवाचे उतार सांगता तुमचें मौन जावन दी क्रिस्ता सारकें म्हणटा देवाचे उतार मौन बदलून जिणी बदली जाय आनी जिणी बदला पासो भायलो गुर्त कितें म्हणलें जुवां बाबतींत बरें आमकां सांगता कोणा कडेन कांयच ना ताका तुजे कडेन कितें आसा तूं दी
अन्याय करी नाका, अनित आदार नाका, जुलूम करी नाका, पेल्याची झट्टी करी नाका, पेल्याक अपराधी म्हण थारय नाका. कोणाचेरय जू या भर घाली नाका. कारण आज परत इजाय मारी पात देव तुझ्या कडेन म्हजे कडेन आमचे कडेन उलयला. हांवें पसंद करचो उपास हो म्हणटा जेस अनितीच्यो संकळी मोडा, अनित आदारची सांडा सोडा, कोणाकच खंयच्याच रितीन अन्याय करी नाका. तुजे वरी म्हजे वरी आमचे वरी कोणेच कश्टोंक नज, कोणाचे जून दवरलां ते खाडा आनी मोडा म्हणटा जेस. भुकेल्ल्यां तुमचो उंडो वांटून घेया म्हणटा. घरदार नासलेल्यांक बिडार दिया, आसरो नासलेल्यांक आदार दिया. तुमचो संबंध सांडी नाकात म्हणालो. देखून आज तो संबंध बापा कडेन, पुता पवित्र आत्म्या कडेन, तो संबंध पेल्या कडेन, मात्रणी संबंध देवा कडेन पेल्या कडेन बऱ्या भशेन आसा तर तो देवाच्या सृश्टी सवय आमचो संबंध सारको आसता. परिसर नितळ आसता. आमच्या भोंवतणी सगळ्यांक येवन वचूंक अवकाश आसता. आयिल्ल्यां गेल्ल्यां कडेन जेन्ना आमी मेळटा संबंध बरो आसता. कोणाकच आमी परकी म्हूण लेखिना, बदला देवाच्या सारक्याचे स्वरुपाचे म्हूण लेखून आमचो मोग आमी दाखोवंक शकता. म्हणजे देवास पळोवन आमच्या काळजांत, मनशा पळोवन आमच्या जिणेंत आमी दाखोवंक शकता. हें तुजें तें म्हणजे ते आमचे ते चडा जाय आनी वाडा जाय. आत्मीक भलायकी म्हळ्यार खरी भक्ती खऱ्या निजा देवात. आनी कुडीची भलायकी जेन्ना परिसर सारको आसता आनी पेल्याचो संबंध बरो आसता तेन्ना कुडीची भलायकी आमकां लाभता. देखून आज बऱ्या जिविताक तुका आनी म्हाका आमकां आदर्श जावन आसा जीस. ताजे ते कसले शेगूण आसात, कसलें बरेंपण आसा. हे घडये कंतार आयकून आमी नियाळ करया आनी गावया. जेजू म्हजो मोगाचो सर्यो, जेजू म्हजो शांतीचो दर्यो, ताचे बरी कोणी ना, ताच्या सारको मेळचो ना, सदांच म्हज्या पातयेन आसो. Mogaso suryo, Jesu muzo shanti sodario, Jesu muzo mogaso suryo, Jesu muzo shanti sodario. Tache bari konina, tache sarko melsona. Sadas muso patiniso, Sadas muso patiniso.
मुसो देवाची शेळी जेजू मुजी दिसाची सवळी ताची बरी कोणी ना ताची सारको मेळचो ना ताचे बरी कोणी ना ताचे सारको मेळचो ना सदांच म्हजो पातयेणेसो सदांच मुसो पातयेणेसो Jesu uswar Jesu muso kodintlo uswar Jesu muso jiniso uswar Jesu muso kodintlo uswar Tache bari konina Tache sarko meltsona सदांच मुसो पातयेणेसो सदांच म्हजो पातयेणेसो सर्वांतो बरो जेजू मुजो सदां काळीरो जेजू मुसो सर्वांतो बरो जेजू मुसो सदां काळीरो ताची बरी कोणी ना ताचे सारको मेळचो ना ताचे बरी कोणी ना ताचे सारको मेळचो ना सदांच म्हजो पातयेणेसो सदांच मुसो पातयेणेसो नीति सोमारो जेजू मुजो शांति सो सागो जेजू मुजो नीति सोमारो जेजू मुजो शांति सो सागो ताचे बरी कोणी ना ताचे सारको मेळचो ना सदांच मुसो पातयेणेसो सदांच म्हजो पातयेणेसो
सो उल्लास जेजू मुसो जिणीचो संतो जेजू मुजा काळजाचो उल्लास ताची बरी कोणी ना ताचे सारको मेळचो ना ताचे बरी कोणी ना ताचे सारको मेळचो ना सदांच म्हजो पातयेणेचो सदांच मुसो पातयेणेचो Muso sergiso shevo Jesu muso jeta somoko Jesu muso sergico shevo Jesu muso zeta somoko Tache bari कोणी ना ताचे सारको मेळचो ना ताची बरी कोणी ना ताचे सारको मेळचो ना सदांच मुसो पातयेणेचो सदांच म्हजो पातयेणेचो सदांच मुसो पातयेणेचो सदांच मुसो पातयेणेचो आज आमकां विचारया आमी कोणाचो पाटलाव करून आसा म्हणून जुवांचे शिस आनी परिजेव जायते बटी उपास करनासले पुर्वजांच्यो रिती रिवाज्यो कायदे कानून नियमां पाळून आसले पूण जेसूचे शिस उपास करूंक जेजू तांचे समय आसतना केदें दिसतांनी उपास केल्लो ना बरला खंयसर जेजू थंयसर ते आसले देखून आज जुवांच्या शिसांनी फारीजेव ताका सवाल करतात आमी उपास करता पूण तुजे शिस कित्याक उपास करिना जेजून ताका सारकी जाप दिली होरेत सांगाता आसतना काजराच्या वळ्यांनी उपास करियेत गी म्हणलें सवाल जेन्ना होरेताक तांचे जावन कान व्हरतले तेन्ना ते उपास करतले म्हणून ताणें जाप दिली तुज्या जिवितांत जेजू होरेत जावन आसा गिनांगी म्हणलें तुका आसता विचार खरेंच तूं आनी हांव आमी जेवच्या एकवटांत आसाव तर तुका आनी म्हाका आमकां सदांच जेवच्या एकवटांत आसोवन संतोश भोगोवंक जिवीत आपणावंक ताणें फाव केला हांव आयलां तुका जिवीत दिवंक बरो तुमच्या मापान तें दिवंक म्हणालो जेस तें जिवीत हांवें आनी तुवें आमी जोडलां वयतर आनी जेवच्या एकवटांत मोगांत उजवाडांत सतांत कुरपेंत शांती समाधानांत आमी आसा वयतर बरें आदारून आमी उपास करी जाय न्ही खाना जेवणात सो आमी उपास करी जाय न्ही कुडीक संबंद जाल्ल्या त्या पिवान आसो बगार तुवें आनी हांवें आमी उपास करी जाय जें कितें तुज्या म्हज्या आमच्या आत्म्याक वायट करता त्या सर्वांत हांव म्हणजे हांव म्हजें म्हाका म्हणल्यार अहंकार जावन गर्व जावन राग जावन स्वार्थ जावन द्वेश जावन सर ताच्या परिपूर्णाच्या बोगनांत जावन ना बक्षान्यांत जावन सर ताच्या अशुद्धपणांत जावन ताजो उपास आमी करीत देखून तसलें कितें आसा तर ह्या अन्याय अनीत आदारून आमी आसा तर तें संपूर्ण तरान आमी त्याग करीत
तो जावन सासली उपास हेरांक दुखोवचें जावन दी दोसचें जावन दी हेरांक कीळ मट्टान पळोवचें जावन दी ह्या हेरांची झट्टी करची जावन दी हेरा विशयान निंदा उलोवचें जावन दी ह्या खंयच्याय रितीन हेरांक दुखोवचें जावन दी हें सर आमी उपास करीचे म्हणजे सांडीचे सोडीचे ताचेतून आमी भायर येयचे आनी सर्वांक देवाचें भुरगीं म्हणून आमी लेखीचे जेजूक वळखल्या सर्वां सवें एका मनाचें जावन आमी जियेचे तें साद्य केन्ना आमी जेजू समोर करता पाटलाव करता आनी ताका वळखता तेन्ना मात्र जेन्ना ताका मानवता तें आमी करता तेन्ना मात्र ह्या जेजू खातीर ताज्या मोगा खातीर असलो त्याग करूंक ह्या असलें कालतें जिवीत जिवंक आमकां साथ जातलें देखून आज सर्वांक आमी त्या दोळ्यान त्या दिश्टीन पळयचे सगळीं देवाच्या सारक्याचे आनी स्वरुपाची देवान मनीस जाल्यार हर एकल्याक रचलां ताच्या सारक्याचे आनी स्वरुपाची देवान हर एकल्याच्या कुडींत घाला श्वास तासो देखून हर एका मनशा तें आसा प्राण जीव श्वास देवा आसो पूण जिवीत आमकां मेळटा जेजू तें जिवंक आमकां वाट व्हरता पवित्र आत्मो देखून देवाचें उतार आयकून बापाक आमी वळखता जेजू मोग ताचो फाटलाव केल्ल्या वेळार जिवीत आमी आपणायता आनी जेन्ना ताणें बसयलेलो तो पवित्र आत्मा आमकां देणे जावन मेळ्ळा त्या जिविताक आमी साक्ष जावन जिवंक शकता तुजें आनी म्हजें आमचें जिवीत कार्याग्रत जाता सार्थक जाता मात्र आनी देवाक मानवल्ल्यान जाता देखून आमकां सर्वांक आपल्या सारक्या स्वरुपायसो जावन ताणें रचला देखून कोण आपल्या पेल्या समोग करता तो देवा समोग करता जायते कडेन आमी वाचलां कोण आपल्या भावा भयणीक वळखना तो देवाक वळखना म्हणलें तें सत देखून आज जेजूक वळखुचें ताका सत मानचें ताचो मोग करचो ताचो पाटलाव करचो ह्या जेजू सवय आमी आसा आमचे सवय जेजू आसा म्हणून आमी रुजू करीत दर आमचो संबंद देवा कडेन पेल्या कडेन सारको आसा म्हणलें कार्या रुपार आमी दाखोवचें असल्यांचो जिवीत जिवंक देव आमकां वाट उक्ती करून दी म्हूण मागया आनी गावया सरपायेच्या मनशा देवान रचलो धरणीची माती काढून मनशा पाणी केलो ताच्या
सगळी जातेली ती जेजू सोवे सर्गेची ती दायची संसारांतलो सगळो लोक देवाची ती भुरगी देव स्वता मनीस आलो आमकां व्हरूंक सर्गी ताका वळखून ताका मानवून जियेता ती सगळी जातेली ती जेजू सोवे जर्गेची ती दायची जीव आसा म्हजे थंय जीव आसा तुजे थंय पूण जिवीत ना आमचे थंय जीव आसा म्हजे थंय जीव आसा तुजे थंय पूण जिवीत ना आमचे थंय जेजू आयला जिवीत जावं जेजू आयला उजवाड जावं जेजू आयला आमकां सुटका दिवंक जेजू आयला जिवीत जावं जेजू आयला उजवाड जावं जेजू आयला आमकां सुटका दिवंक आपल्या भरजे जेजू दिता सदांच बाळची शांती ताची स्तुती करतेल्यांक लाभता करपा ताची ताच्या मोगा जियेतेल्यांक मेळटा खरें जिवीत जेजू संगी रावून आमी जावया ताचे निशीस आपल्या भरजे जेजू दिता सदांच बाळची शांती ताची स्तुती करतेल्यांक लाभता करपा ताची ताच्या मोगा जियेतेल्यांक मेळटा खरें जिवीत जेजू संगी रावून आमी जावया ताचे निशीस जीव आसा म्हजे थंय जीव आसा तुजे थंय पूण जिवीत ना आमचे थंय जीव आसा म्हजे थंय जीव आसा तुजे थंय पूण जिवीत ना आमचे थंय जेजू आयला जिवीत जावं जेजू आयला उजवाड जावं जेजू आयला आमकां सुटका दिवंक जेजू आयला जिवीत जावं जेजू आयला उजवाड जावं जेजू आयला आमकां सुटका दिवंक जेजू आयला जिवीत जावं जेजू आयला उजवाड जावं जेजू आयला आमकां सुटका दिवंक आज कोणाक देवाचो प्रेरक आत्मा चलयता ती जावन आसात देवाची भुरगीं आनी जांचे थंय देवाचो पवित्र आत्मा रास करता तांकां खंयचेंच धर्मशास्त्र या रिती रिवाज तांकां कितेंच करूंक शकनात बदलाक कोणा थंय तो पवित्र आत्मा आसा तांकां स्वताच्या नितीच्या जिविताच्या देवाक मानवांच्या वाटेन तसो पवित्र आत्मा चलयता देखून ह्यो रिती रिवाज ह्यो पुर्वजां हांव देवन आयिल्ले कायदे कानुना नियम ताका अर्थ ना बदलाक त्या त्या परिस्थितींत त्या त्या वेळार तसो पवित्र आत्मा कितें बरें तुवें करूंक आसा तुका वाट दाखयता हें साध्य कोणाक जेजूच्या एकवटांत आसलेल्यांक मात्र देवाची भुरगीं म्हणून कोण तो एकवट जोडून आसा तांकां तें साध्य देखून आज खरेंच तो पवित्र आत्मा तुका म्हाका आमकां चलयता वय तर मनशान केल्ले धर्म संस्थे संघ समाज ह्या मनशान केल्ल्यो सभा हाका न्ही आमी काळजावचें जेजूक आमी काळजायस जेजू आमी पोटलाव करीस जर तर ह्या गुलामपणांत आमी आसा संघाच्या संस्थेच्या धर्माच्या जातीच्या ह्या मनशान केल्ल्या सभेच्या त्या गुलामपणांत आमी आसा तर आमी स्वतंत्र न्ही आमकां सुटका मेळोंक ना पूत तुमकां सुटका दीत जाल्यार तुमकां सुटका मेळटली म्हणटा देवाचें उतर खरी सुटका तुका म्हाका आमकां मेळ्ळ्या गी सतान आनी आत्म्यान आमी देवाक उलो मारूंक शिकल्या गी ह्या तुजें तें आसलो तो पवित्र आत्मो तो तुका
बरें चिंतूंक बरें उलोवंक बरें आदारूंक वाट दाखयता आज आमी जाय की आमचें तें हाळू जावन आसा कित्याक हें गरजेचें आमी खरेंच देवाचीं भुरगीं वयतर आमच्या जिवितांत कसलेच बंदपास बंदड आसूंक न्हू सुटका सोडवून तारान तुका म्हाका आमकां जेजू तें लाभलां तर आमी निश्चिंत निर्भीत खंयच्याय घडये संतोशान समाधानान शांतींत आमी जिवंक आसा तेका संतोश पाव सोम्या सोम्या सदांच तूं संतोश पाव म्हणटा सांपाव देखून वेळ काळ हें सकड आमकां लागू जायना कित्याक जेजू काली तोस आजी तोस सदां काली तोस देखून जेजू सवय तुजें म्हजें आमचें जिवीत तशेंच जायचें केन्नाय बरें चिंतून बरें उलोवन बरें आदारचें तसलें जिवीत देखून तस्सो आत्म तस्सो पवित्र आत्म जेजू तें आसलो तस्सो ताका बरें करूंक वाट दाखयलो तस्सो आत्म तुका आनी म्हाका आमकांय बरें आदारूंक बरें चिंतूंक बरें उलोवंक कितें देवाक मानता तेंच करूंक वाट दाखोवन दी देखून संवसाराच्यो खंयच्योय रिती आसूं दी रिवाज्यो आसूं दी कायदे कानून नियम आसूं दी ह्या पुर्वजांत देंवन आयलें कितें आसूं दी तें आमकां खंयचेच आमकां लागू जायना देखून संवसारा पळोवन आमी जिवचें न्ही जेजू तें आमची दिश्ट थारावन आमी ताचो मोक्कन फाटलाव करून जिवचें चड गरजेचें देखून तीस जिणी तुजें म्हजी आमची जावं दी हें कांतार आयकून आनी की चड आनी चड जेजू मोग करूंक ताचो फाटलाव करूंक ताच्या एकवटांत आसूंक ताच्या उजवाडांत चलोवंक आनी कितें तो खुशी व्हरता तसलें जिवीत जिवंक आमी करपा मागया आनी गावया ಜಿಂಕೆಯಂತೆ ನೀನು ಜೀವ ಕೊಡುವ ನೀರಿನ ಬಳಿಗೆ ಬರುವೆಯ ಬಾನಿ ಬಾ ಯೇಸು ಬಳಿಗೆ ಬಾನಿ ಬಾ ಯೇಸು ಬಳಿಗೆ ಬಾಯಾರಿದ ಜಿಂಕೆಯಂತೆ ನೀನು ಜೀವ ಕೊಡುವ ನೀರಿನ ಬಳಿಗೆ ಬರುವೆಯ ಬಾನಿ ಬಾ ಯೇಸು ಬಳಿಗೆ ಬಾನಿ ಬಾ ಯೇಸು ಬಳಿಗೆ ಸುಖವ ಹುಡುಕಿ ಅಲೆದೆ ದಾಹ ತೀರಿತೆ ಪ್ರೇಮ ಮೋಹದಿಂದ ತೃಪ್ತಿ ಸಿಕ್ಕಿತೆ ಸುಖವ ಹುಡುಕಿ ಅಲೆದೆ ದಾಹ ತೀರಿತೆ ಪ್ರೇಮ ಮೋಹದಿಂದ ತೃಪ್ತಿ ಸಿಕ್ಕಿತೆ ದಾಹ ತೀರುವಂತೆ ಜೀವ ಜಲವನು ನೀಡಲೆಂದು ಯೇಸು ಕಾಯುತ್ತಿರುವರು ದಾಹ ತೀರುವಂತ ಜೀವ ಜಲವನು ನೀಡಲೆಂದು ಯೇಸು ಕಾಯುತ್ತಿರುವರು ಬಾನಿ ಬಾ ಯೇಸು ಬಳಿಗೆ ಬಾನಿ ಬಾ ಯೇಸು ಬಳಿಗೆ ಬಾಯಾರಿದ ಜಿಂಕೆಯಂತೆ ನೀನು ಜೀವ ಕೊಡುವ ನೀರಿನ ಬಳಿಗೆ ಬರುವೆಯ ಬಾನಿ ಬಾ ಯೇಸು ಬಳಿಗೆ ಬಾನಿ ಬಾ ಯೇಸು ಬಳಿಗೆ
ವೈದ್ಯರೆಲ್ಲ ನಿನ್ನ ಕೈಯ ಬಿಟ್ಟರೆ ಕಷ್ಟ ನಷ್ಟ ಸತತ ಬೆನ್ನ ಹತ್ತಿತೆ. ವೈದ್ಯರೆಲ್ಲ ನಿನ್ನ ಕೈಯ ಬಿಟ್ಟರೆ ಕಷ್ಟ ನಷ್ಟ ಸತತ ಬೆನ್ನ ಹತ್ತಿತೆ. ಸೌಖ್ಯ ಶಾಂತಿ ನೀಡಲೆಂದು ಯೇಸುದೇವನು ಕರುಣೆಯಿಂದ ಕರವ ಚಾಚಿ ಕಾಯುತ್ತಿರುವರು. ಸೌಖ್ಯ ಶಾಂತಿ ನೀಡಲೆಂದು ಯೇಸುದೇವನು ಕರುಣೆಯಿಂದ ಕರವ ಚಾಚಿ ಕಾಯುತ್ತಿರುವನು. ಬಾನಿ ಬಾ ಯೇಸು ಬಳಿಗೆ, ಬಾನಿ ಬಾ ಯೇಸು ಬಳಿಗೆ. ಬಾಯಾರಿದ ಜಿಂಕೆಯಂತೆ ನೀನು ಜೀವ ಕೊಡುವ ನೀರಿನ ಬಳಿಗೆ ಬರುವೆಯ. ಬಾನಿ ಬಾ ಯೇಸು ಬಳಿಗೆ, ಬಾನಿ ಬಾ ಯೇಸು ಬಳಿಗೆ, ಬಾನಿ ಬಾ ಯೇಸು ಬಳಿಗೆ, ಬಾನಿ ಬಾ ಯೇಸು बळिगे. सबार पावटी आमची नदर जेजूचेर आसली ती काडून आमी संवसाराचेर दवरल्या. देखून होरेताक आमचे तावन खाण वेला आनी होरेत आमचे सवय नातलेल्या वेळार आमी भुकेले हांव तानेले हांव संवसारीक खाणाक आनी जेवणाक. होरेत आमचे सवय नातलेल्या वेळार आमची दिश्ट आसली संवसाराचेर आस्तीचेर ग्रेस्कायचेर वडविकायचेर. जेन्ना होरेत आमचे सवय नातल्लो आमी चिंतनांनी शब्दांनी करण्यांनी पथकांत आमी पडुल्ल्या. संवसाराच्या आशेक आमी लब्ध जाल्ल्या. मात्र न्ही आमचें तें हांव म्हजें म्हाका म्हणलें चिंताप आसल्या वरवीं चिंतनांनी शब्दांनी करण्यांनी जायतीं पथकां आमी आदारलेलीं. मात्र एका तराचो अहंकार गर्व राग हगे मोसो जिद्द परीकपण आमचें तें उपजल्लें. आज तुजी म्हजी आमची सगळी जीण कशी आसली पयलें, पण जेजूक वळखल्या उपरांत जेजूक आपणायल्या उपरांत जेजूक समी म्हूण स्विकार केल्या उपरांत कितली बदलल्या म्हळ्यार एक घडी चिंतून पळया. पण थोडे फावटी आमी फाटल्या जिविताक गेल्लीं आसा, अनेक अन्याय आदारलेलीं आसा, ह्या हेरांचे सुखी उखोवन दाखोवन निंदा केल्ली आसा. ह्या जायते फावटी देवाचेर विश्वास दवरून कितें देवाक मानवता तें करच्या बदला कितें आमकां मानवता हेरांक मानवता तेंच केल्लें आसा. त्या वरवीं होरे ताचो सांगात होगडावन आमी जियेल्ल्या वेळार खंडीत जावन तुका आनी म्हाका आमकां संवसारी रितीन उपास करचे पडटा. फाटीं येवंक होरेताक मेळोंक आनी होरे ताचो सांगात आपणाव. घेवन तेसलें कितें तुज्या म्हज्या आमच्या मतीन ते चिंतना रुपार काळजांत भोगना रुपार ह्या तोंडांत उतरां रुपार जिणेंत कार्या रुपार आसा तर ह्या घडये परत संपूर्ण तरान होरेता सवय आमचो एकवट जोडचे खातीर ताणें बसयलेलें तें जिवीत आपणावचे खातीर. मात्र न्ही ताजो सांगात आमी जोडून सदांच त्या संतोशांत समाधानांत उल्हासांत आमी जिवचे खातीर चिंतनांनी शब्दांनी करण्यांनी कितें आदारलेलीं पथकां आसात ल्हान ल्हान सुखी आसात तर संपूर्ण तरान ती वळखून घेवया. नितळ जावया मनांत काळजांत कुडींत आत्म्यान चिंतनांत उतरांत भोगनांत आनी परत तो सांगात होरेता सवय आपणावन जीन भर ताज्या मोगांत आसूंक उजवाडांत सोलोंक कुरपेन जियोंक आमी कशी बरी आनी गावया. काकळूत कर सोम्या काकळूत कर. काकळूत कर सोम्या काकळूत कर क्रिस्ता काकळूत कर
काकलोत्कर काकलोत्कर सोमिया काकलोत्कर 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 क्रिस्ता काकलोत्कर बोक्षी माका मोजी तिन्ना बोक्षी माका मोजी वत्रा बोक्षी माका मोजी पत्का बोक्सनो नितळकर बोक्षी माका मोजी चिन्ना बोक्षी माका मोजी वत्रा बोक्षी माका मोजी पत्का बोक्सनो नितळकर काकलोत्कर काकलोत्कर सोमिया काकलोत्कर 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 क्रिस्ता काकलोत्कर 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 सोमिया काकलोत्कर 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 क्रिस्ता काकलोत्कर बोक्षी माका मोजी जीनी बोक्षी माका मोजी कानी बोक्षी माका अंतस्करणी बोक्सन पवित्र कर बोक्षी माका मोजी जीनी बोक्षी माका मोजी कानी बोक्षी माका अंतस्करणी बोक्सन पवित्र कर काकलोत्कर काकलोत्कर सोमिया काकलोत्कर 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 क्रिस्ता काकलोत्कर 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 सोमिया काकलोत्कर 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 क्रिस्ता काकलोत्कर बोक्षी माका मोजो संसार बोक्षी माका मोजो दळबार बोक्षी माका मोजो अहंकार बोक्सन नवो कर बोक्षी माका मोजो संसार बोक्षी माका मोजो दळबार बोक्षी माका मोजो अहंकार बोक्सन नवो कर काकलोत्कर काकलोत्कर सोमिया काकलोत्कर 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 क्रिस्ता काकलोत्कर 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 सोमिया काकलोत्कर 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 क्रिस्ता काकलोत्कर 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 सोमिया काकलोत्कर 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 क्रिस्ता काकलोत्कर आज तो निमानो दीस पर्यंत तुझ्याने म्हणजे आमचे जिवीत सदांच जेजू सवे चड आनी चड कुरप्यान भरलेले सताक साक्ष जावचे तसले नीती प्रकार कित्याक आज आमी आयकलें तें देवाचें उतर तुजी नीत तुज्या मुखल्यान वेतली आनी ताजी महिमा तुज्या पाटल्यान येतली म्हणून जेन्ना तूं आनी हांव ताका मानवता तें करता तेन्ना मुखेल्ल्यान सोय आमचो उंडो वांटून घेत आसतना वेनग्यांक आमी पांगरोंक दित आसतना घरदारांतलेल्यांक आसरो दित आसतना मात्र आमचो संबंद सरको घेवन
सरकन देवाक मानव आता तसलें जिवीत आमी जीवन आसतना त्या बरी आमचो उजवाड परस जळटलो म्हणटा देवाचे आमी परस जळासे न्ही सुर्याच्या उजवाडांत न्ही मनशांनी केल्ल्या ह्या लायटाच्या उजवाडांत आमी परस जळजय देवाच्या त्या दैवीक उजवाडांत आमी आयकता सिनाय पर्वतांत देंवन आयिल्लो मैजे आपल्या दोनी हातांनी त्यो देवाच्या उपादेशांच्यो पळयो घेवन येता आसतना ताज्या मुखामळ परस जळटले गे देवा लागीं उलयल्ल्या वरवीं देवा कडेन ताचो संबंद ताणें सरको करून घेतलेल्या वरवीं त्या जळच्या बोल्यांत देवाक ताणें आयकल्ल्या वरवीं मात्र न्ही ताजें मेळ्ळें कितें आसा तें सगळें सांडून त्या दिसांतावन देवाच्या राजा खातीर वावरूंक तो तयार जाल्ल्या वरवीं ताजे मुखामळ परस जळटलें म्हणटा देवाचें उतर इवन आज तुजो आनी म्हजो आमचो सांगात जेजू कितलो आसा तो तुज्या म्हज्या आमच्या मुखामळार अर्थ दिसता आमची मुखामळां केदाळे परस जळलेलीं आसतात फुलल्लीं आसतात मात्र न्ही मोगान भरलेलीं आसतात सगळां सवय आमी आसतना ती आस्कुरीन जावन आसता इवन आज तेंचो जिवीत आनी म्हाका आमकां जियोंक उलो दिता खरी भक्ती जावन आसा ती भक्तांच्या एकतरांत एकवटान जिवचें म्हळ्यार तशें सर्वांत समान रितीन सर्वांचें बरेंपण आसून कितें आसा सर्वां सांगाता वांटून घेवन सर्वांक देवाच्या मोगाचो अनुभव दिवन सर्वांच्या आत्म्याच्या बाचाव्या खातीर वावरचें आनी त्या दाळा तुजें जिवीत सफळ जाता मात्र न्ही आशिर्वादांनी भरलेलें जाता देखून तसली तान तसली भूक तसली एक आशा तुजे ते म्हजे ते आमचे ते उपसून आनी की चड आनी चड जसो मोग केल्ल्या वरी पटलाव केल्ल्या वरी ताका मानता तें जिवीत जियोंक आमी कशी वरया हें साध्य जाता जेन्ना आमी जेजू अशें धांवन येता कशें एक नितळ उदका जर एक मेरवो आशेता तशें ह्या जिविताक आमी खरेंच जेजू तें जिवीत राखून आसा म्हणलें आशेवन ताजे थंय धांवन येता तेन्ना खंडीत जावन हें तुका आनी म्हाका आमकां लाभता देखून जेजू मुखार आमी उबे रावया तुजी म्हजी आमची तान बूक खान घेवन वय तान बूक त्या आत्मेक खानाक आनी त्या दाळा सगळें तुजें दूख तुजी पिडा शिडा तुजें वायट वय जेजूक लागीं सरिल्ल्या वरवीं तें सगळें मेळ्ळें तुजें तान पयस वेतलें आनी कितें बरें आसा तें तुजे सवें रावतलें हेंच जिवीत आमकां फावो कर म्हूण मागया आनी गावया जशें नितळ उदका जरीक एक मेरवास येता तशें तुज्या मोगाक हांव लालेतां सुमिया
तुझ्या त्या मोगान म्हाका तूं वागय जशे नितळता जरी एकमेव आशेतात तशे तुझ्या मोगान सोम्या हांव लागिता जशे नितळता जरी एकमेव आशेतात तशे तुझ्या मोगान सोम्या हांव लागिता दुःख मुझे पयस कर वाईट मुझे नाश कर दुःख मुझे पयस कर वाईट मुझे नाश कर तुझ्या त्या करपे म्हाका सुफळ कर तुझ्या त्या कोरपे म्हाका सुफळ कर जशे नितळता जरी एकमेव आशेतात तशे तुझ्या मोगान सोम्या हांव लागिता जशे नितळता जरी एकमेव आशेतात तशे तुझ्या मोगान सोम्या हांव लागिता घाय मुझे गुण कर खत मुझे पयस कर गाय मुझे गुण कर कर मुझे पयस कर तुझ्या त्या सक्ती म्हाका तूं घट कर तुझ्या त्या सक्ते म्हाका तूं घट कर जशे नितळता जरी एकमेव आशेतात तशे तुझ्या मोगान सोम्या हांव लागिता जशे नितळता जरी एकमेव आशेतात तशे तुझ्या मोगान सोम्या हांव लागिता जशे नितळता जरी एकमेव आशेतात तशे तुझ्या मोगान सोम्या हांव लागिता जेजू मुखा कालतेपणी आमी दिबी घालया सदांच ताच्या एकवटान मोगांत उसवाडांत जिवंक आमी कृपा मागया सर्वेस पाव तुमचे सव्वे आसो तुमचे सुवे आसो सरपद वेदार देव बाप पूत आनी पवित्र आत्मा आमचे सर्वांचेर आमच्या कुटुंबांत असल्या हर एकल्याचेर हांगासर येवन देवाचे उतार आयकून जेजूक वळखून जेजूच्या एकवटांत जिवच्या सर्वांचेर आपलो आशिर्वाद घालो आमेन वचून येयात क्रिस्ताच्या शांती समाधानान तुमकां धाडटा देवाचे व्हड उपकार या तुम्ही गाया तुम्ही सोम्याचे स्तोत्र करा तुम्ही या तुम्ही गाया तुम्ही सोम्याचे स्तोत्र करा तुम्ही सोम्यानंदा जीवित केला सोम्यानंदा बचाव केला सोम्यानंदा जीवित केला सोम्यानंदा बचाव केला या तुम्ही गाया तुम्ही सोम्याचे स्तोत्र